सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 17वां ब्रिक्स सम्मेलन में भाग लेवे लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अर्जेंटीना से ब्राजील पहुंचलन। दलाई लामा मनौलन अपन 90वां जन्मदिन, कहलन हम अभी 30-40 बच्छर आओ जिंदा रहम। 2028 तक लालू यादव के राजद राष्ट्रीय अध्यक्ष चुन लेलक, बाकी काम काज सब तेजस्वी यादव देखतन। बिहार में वोटर लिस्ट पुनरीक्षण के मामला सुप्रीम कोर्ट पहुंच गेलक, विपक्षी कर रहलन है विरोध। आज बेसी जगह निकलत मुहर्रम के जुलूस, प्रशासन शांति व्यवस्था करे लेल है तैयार। 20 बच्छर बाद मराठी विजय रैली में राज ठाकरे और उद्धव ठाकरे दोनों एक मंच पर लौकलन। 25,000 से बेसी भक्त कैलन बाबा बर्फानी के दर्शन। अवैध धर्मांतरण मामला में जलालुद्दीन उर्फ झंगूर बाबा के पुलिस कैलक गिरफ्तार। पटना के व्यवसायी गोपाल खेमका के गोली मार के हत्या कर देवल गेल। उत्तर प्रदेश के संभल में एगो बराती भरल गाड़ी पलट जाए से 8 आदमी के है मौत के खबर। चीन में एगो आदमी के पेट से जिंदा मछली निकलल। रूस के एयरबेस पर यूक्रेन कैलक है हमला। भगोड़ा नीरव मोदी के भाई निहाल मोदी अमेरिका में गिरफ्तार। अमेरिका के टेक्सास में भारी बारिश से तबाही। एलन मस्क अमेरिका में नया पार्टी बनौलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 567 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। इमामगंज के बरवाडी गांव में ठनका गिरे से 2 लइकन के हो गए दर्दनाक मौत। कोच के सलोनी गांव में एगो युवक के मूड़ी काट के कर देवल गेल हत्या। गया मगध मेडिकल कॉलेज में रात के पाली में लापरवाही के आरोप में 7 गो डॉक्टर और 3 गो नर्स से पूछल गेल है स्पष्टीकरण। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में भारत के स्थिति एकदम से हो गई मजबूत। इंग्लैंड के सामने जीत लेल भारत रखल है 608 रन के विशाल स्कोर। इंग्लैंड महिला टीम तीसर का T20 match जीत के मैच में वापसी कैलक है। भारत अभियो 2-1 से आगे है। भारत के 14 वर्षीय सूर्यवंशी इंग्लैंड में 52 गेंदा में ठोक दिलन शतक, जकरा में 10 गो चौका और 7 गो छक्का है शामिल। नीरज चोपड़ा जितलन एनसी क्लासिक खिताब। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।